बे सारी बाहणां ने, मैं उर्मिल पुनिया हिसार कैंट तै, नूर बुटीक में सभी बाहणों का स्वागत है बे। बाहणां के बहुत सुंदर, बहुत मस्त सूट रेडी हो गए हैं, जमा नू एक नंबर के। पहले तो दिखाऊंगी साड़ी थामने, साड़ी रेडी हो रही है। या देखो भैया, या साड़ी बन रही है और साड़ी पे बे इसका मतलब चौगरदे कटवर्क हो रहा है यो। ये ऑफ वाइट मोती हैं और ये क्या बोला इसने, सुराही। हाँ, सुराही का। सुराही का काम है इसमें, सितारा है जो, और सुराही का काम है और कटवर्क हो रहा है इसका। और करेप का कपड़ा बे ये साड़ी का, और सारी साड़ी में ये इस पर्ल्स का काम हो रहा है। दूधिया मोती का काम। दूधिया मोती का सारी साड़ी में हो रहा है। और भई यो इनका ब्लाउज, ये देखो, यो काम आओगा बाजू के ऊपर। और बे ब्लाउज है सीमर का, क्यों, ताकि देखो पैसे भी लगावे और श्रिंक हो जा तो थोड़ी दिक्कत आवे है, तो सीमर का ब्लाउज खराब नहीं होता। ये देखो, और इसमें भी वे सारे ये दूधिया मोती का काम हो रहा है। ये ब्लाउज का पीछे बैक पाएगा क्या? ये देखो कितना सुंदर काम हो रहा है बाजू का। सिलाई के बाद अलग ही चीज बनेगी। और या बाहण है गुड़गांव से, या भी दिल्ली तै है, गुड़गांव से? दिल्ली से। दिल्ली से है भैया भी। और या भी दिल्ली की है, सारी दिल्ली वाली आई। ये बहुत खूबसूरती कर रखी है। ये देखो, यो काम आओगा बाजू पे भी। ये सूट अपन पहले भी बहुत रेडी करवा लिए हैं और ये बनने लाग रहे हैं भी वे। ये देखो, यो काम आओगा बाजू पे। एक एक चीज देखो तम, काम देखो इसमें कितना गजब का काम हो रहा है। सीक्वेंस, कटदाना और ये सुराही का काम। यो काम आओगा इसका घेरा पर, यो काम घेरा पर आओगा। बे चीज ने थाम नू नोट करया करो, चीज मतलब मैं दे हूँ या और पै ल्यो हो, मेरे कोई दिक्कत नहीं है। उसमें नू देख्या करो बे काम के बन रहा है, सफाई कितनी है चीज में। एक एक चीज में बहुत ज्यादा सफाई है, फिनिशिंग के साथ में काम हो रहा है। ये देखो, पूरे सूट का लुक देखो थाम, पूरा सूट का लुक देखो, कितना सुंदर सूट लागण लग रहा है। ऑल ओवर 5 मीटर है, ऑर्गेंजा का कपड़ा है और यो काम आओगा बे पोंचा पे, यो एक काम आओगा बाजू पे, यो एक काम आओगा पोंचा पे। और पूरा सूट में बहुत हैवी सूट बन रहा है, बहुत सुंदर सूट लागण लग रहा है। ऑर्गेंजा का ही दुपट्टा, ये दुपट्टा है ऑर्गेंजा का। और या जो झाड़ू लैस बोलें, पंजाबी लैस भी बोलते हैं, वा लैस लग रही। और या बाहण भी दिल्ली से है। आज सारी दिल्ली दिल्ली वालियां के दिखावांगे थामने। इसका बेरा कोनी कितना है। ये देखो बे, यो सूट भी बे मैंने मेरी दोनों बेटियां का रेडी करवा था। उसके बाद यो इतना चाल्या, यो ट्रेंड में बहुत ज्यादा, और बे आज भी चालण लग रहा है। चीज के है जमा नू घणी मस्त बना रखी है, नू घणा सुथरा सूट लागण लग रहा है, एक नंबर का जमा। चीज इसी है बे, जणु मुंह तै बोलेगी, बहुत ही सुथरी चीज है। एक एक चीज में इतनी फिनिशिंग, इतनी शाइनिंग, बहुत ही ज्यादा। और सारा सूट में डॉट डॉट है, दो फूल हैं घेरा पे और गला, और एक एक आंगे बाजू पे। और जिम्मी सेल्फ वाला कपड़ा तो ऐसा है, इसके बारे में तो जितनी बात करे इतनी ही कम है, बहुत ही मस्त कपड़ा है। अलग ही चीज है, अलग, और अलग ही चीज बन रही है इसके ऊपर। इसकी तारीफ करे इतनी ही कम है, इतनी ही कम है। बे यो मेरे पास ही रह भी नहीं रहा, इसके ऑर्डर भी बहुत आ रहे हैं। बाहण का है, जब भी आवे जरूर बताइए, जब भी आवे हमने लेने हैं, लेने हैं। बे वाकई में इसके बहुत सुथरा सूट लागण लग रहे हो। ये देखो, और बे इसके सूट और भी रेडी होने जा रहे हैं, मतलब इतना सुंदर लगा यो। ये देखो, वाकई में कोई चीज बना रही है बहुत सुथरी। दो फूल गला पै आंगे और बाजू पे कटवर्क होगा। बस इतना ही काम मांग्या था उन्होंने। और सारा सूट में डॉट डॉट है ये। और ये देखो, ये भी जिम्मी सेल्फ वाला कपड़ा है। और ताम न्यू देखो इसमें वे कितनी शाइनिंग है इस कपड़े में। और दुपट्टा इसका ये रेडी हो रहा है, ये झाड़ू लैस लाग रही है इसका भी। बहुत सुंदर सूट रेडी हो रहा है। इस बाड़ का एक सूट और रह गया वे, दो सूट है इनके, जिम्मी सेल्फ पे ही। ये देखो, बुट्टे बुट्टे के डिजाइन देखो वे कितने बन रहे हैं। ये देखो, दो बुट्टे आंगे हैं घेरे पे, नीचे यो कटवर्क दे रखा है सीक्वेंस का, सारा सूट में डॉट डॉट है। ये देखो वे पूरा सूट, वो तो जिस तरह जो थाम काम मांगोगी ना, वो एक काम थामने रेडी मिलेगा। एक एक बुट्टा होगा बाजू पर। बे डिजाइन इसा लेके आवां, डिजाइन न्यू कोनी एक बन गया और पाछा नट गया, ऐ है डिजाइन इसा होना चाहिए जो ट्रेंड में चाल रहा है और जो पसंद आवे। ये देखो, इसके भी सूट बन रहे हैं, और भी बन रहे हैं और बनन भी लाग रहे हैं। देखो, यह चीज देखो। ये देखो, दिमाग भी तो चलना चाहिए ना चीज पे, कितना दिमाग भी तो बहुत दौड़ा ना बे, इसमें कौन सा कलर कॉम्बिनेशन अच्छा लगेगा, के चीज बढ़िया लगेगी इसमें। ये देखो येलो कलर का, नींबू लेमन सा कलर है इसमें। ये देखो सारा जरी तै, दबका तै और कटदाना तै हो रहा है ये काम। और सारे में ये गहरी गहरी डॉट डॉट, ये देखो कितना भरा भरा, कितना सुंदर प्यारा कलर है इसका। चिनून का कपड़ा वे, चिनून करेप का। और ये दो बेल आंगी घेरे पे। इसमें के है, जो बाण कई न्यू कह दे ना बे मैं मोटी हो जाऊं, कदे मैं पतली हो जाऊं, इस चीज में मोटी पतली का कोई चक्कर नहीं रहता। पतली हो जा तो मोड़ ले, मोटी हो जा तो खोल ले। यो काम आओगा बे बाजू पे, बाजू का बहुत सुंदर काम कर रखा है। ये देखो, एक बाजू या, और इसका कलर देखो कितना प्यारा कलर है। कलर पर तो जमा न्यू चाला पड़ रहा है। मैंने मेरा खुद का भी सूट तैयार करवा रखा है, थामने पहर का दिखाऊंगी किसा लगेगा। ये देखो, और ये लैस लाग रही है, देखो। जिस बाण धोरे यो सूट जाओगा, ऐसे मुँह आके पहरेगी, याद करेगी बात। यो दिखाऊं तो बाद में। नहीं, सरप्राइज सूट आपका पहनने के बाद में दिखाइए। ठीक है, एक सूट है, सरप्राइज है सारी बाणा खातर। जब मैं पहर के ही दिखाऊंगी उस डिजाइन में, उससे पहले नहीं दिखाऊंगी। और इसमें तै भी जिस बाण का भी जो चीज पसंद आवा, स्क्रीनशॉट लेके व्हाट्सएप पर डाल दियो वे। और जो किमे कमी शमी लागे, वा मन्ने बतांदी रहा करो वे, कि इसमें या कमी है, इस धागे की कमी है, इस कलर की कमी है। और वे पेमेंट रहेगी ऑनलाइन, गूगल पे, फोन पे। राम राम वे सारी बाणा।